आथे नहीं आथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी, आज के व्लॉग में आप मन के स्वागत है। और आज के व्लॉग ला 10 बजे चालू करत हूँ और हमन एकदम ज्यादा झगड़ा होत है। तो सूंघ के देख चल। फालतू बकवास। मैं सूंघ के देखूं यार, पागल है। देख के सूंघ ले। इतना जान के बोलत हूँ, मतलब नमी हो गई है ना संगवारी हो, मतलब बरसात के दिन में भी। मुते पूरा ओकरा हो एक एक दो घाम रख दे। एक दो बारी, पांच बार गद्दा ला सुखो दे, वो बोलथन ऊपर में। तो लेगासी नहीं आता काली। देख, अभी हाँ, बेबी, लेग दूँ ना, अभी, ऐसे के अभी का केस है? भाई यार, आदमी लेगबू से के नहीं, चल, चल, सगा सिलाने वाला है, चल। चल, खड़े हो। तो आज की वीडियो में लास्ट तक के बने रहो संगवारी हो। जिन हटना तो कहाँ बैठा से मैं? सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो। तो बने रहो संगवारी व्लॉग में। और आज के पापा हा सोसाइटी के आज हमर धान ला लेगे हावे, मतलब सोसाइटी में मंगलवार के रहिस हवे, लेकिन पानी की वजह से ना, वो पानी की वजह से ना लेट हो गए रहिस हवे, मौसम खराब रहिस, त फिर से ये वाला मंगलवार के लेगिस हे, तो सुबह से गे हवे। तो ये जो ये होटल दोनों ला, हाँ, ई पार के लेगे, ई पार के ला, ई पार के ला। तो गद्दा लेगत ऊपर में। इही ले एक ठन लेके आदमी देखा बाहर। एकदम गलू जी समझ सकत हस। निपोर लगा है वाले, एक ले, एक ले, चल हट, हट, हट। लेग दे ना, प्यार से। प्यारा पति की बोल रहा, कभी आज तक बोले? बोले हूँ कैसे, मैं वीडियो में बोलता तब जान बेगा। अच्छा ना बेटा, ए लल्ला। ओ, बहुत बुमुर, इतना सारे हारे। ए, का बोलथे ला, झिल्ली। काम आथे ना, तो ऐसी मतलब इमरजेंसी बर ही मैं दबा के रख दे रथों मैं, हाँ। कभी निकाले काम आथे कुछ पकड़े वकड़े के, त ऊपर में सबसे ऊपर मिलेगी ना। पत्नी मिले सोच सकत नहीं, तोर जिंदगी हराम रतिस। अभी कौन सा अच्छा है? अभी कौन सा अच्छा है? यार, यार, यार। चल बेटा। यार, खुश होते यार। ए लल्ला। मत ना यार, चलना। अब मैं, अब धर, अब मैं सही में सर्दी पकड़ ले संगवारी हो तो नहाऊं, नहलाओ नहीं, बस ये गरम पानी संगो से। अब बोला, मैं भी नहाए नहीं हूँ, आज एकदम टाइम हो गया, पानी गरम करत हूँ, चावल बनाए नहीं हूँ, एक झन रहे हूँ ना घर में, सुबह से दुकान देखा रहे, नहीं कर रहे, कुछ काम नहीं कर रहे हूँ मैं। तो चलो संगवारी, व्लॉग में बने रहो, आगे का का होई वाला दिखलाऊँ आप मन ला। हाँ, बोला तो फिर। संगवारी हो, चैनल में नवा अभी तक सब्सक्राइब कर लूँ, लाइक कर लूँ और वीडियो लास्ट तक देखूँ। मैं कहा, बहुत दिन में झगड़ा नहीं होन कहा था। हाँ, वो का झगड़ा, एकदम लड़ाई झगड़ा। झगड़ा होए लगे। अरे, भी तो झगड़ा नहीं, बड़ा झगड़ा हो गया, नहीं किसी का। नहाए नहीं हो संगवारी हो, लइका धरे हो, का करबे, के छन हो। दू हे, एक्स्ट्रा लगा ले क्रीम ला। वाह। दू बार। नहाए नहीं हो, एकदम घाम लगत हे, बर्तन साफ करना है, बड़ सारा झाड़ू लगाना है, सब चीज बाकी। और गाय तो संगवारी हो, अभी दोपहर के टाइम होथे, लगभग 10 मिनट बाकी है 1 बजे बर। थोड़ा टाइम होथे, अभी आऊँ, दुकान ला चालू करे हूँ, नहा वहा के एकदम टाइम हो गए रिहिस आज। और सोसाइटी के रिहिस ना सुबह से, तब मैं घर में अकेला हो गए रहूँ, मन दोनों कोई होटल में चले गए रिहिस, मम्मी और एकर पापा, बाबू के पापा। तो घर में अकेला हो गए रहूँ, बच्चा देखत रहूँ, प्लस घर के काम, दुकान सब हो जात रहिस ना, तो कोई एक झन काम नहीं कर सकत रहूँ, या तो बच्चा ल संभालना है, या तो घर के काम, या तो दुकान, है ना। तो यही बात, बाबू साइड वाला घर छोड़ दे रहे हूँ और घर के काम दुकान ला करत रहे हूँ, तब नहा लगे हूँ ना, तो साइड वाले घर छोड़ दे रहे हूँ, तब नहा वहा हूँ। तो ये देख कंप्लीट करके खाना वाना नहीं खाहूँ, खाना ल खाहूँ बाद में। ये देखो का करत हे। और बाबू के कल बर्थडे हरे संगवारी हो, कल 14 दिसंबर हरे। नहीं, सॉरी, सॉरी, आज ये हरे, आज 12 तारीख है, सॉरी, मिस्टेक हो गई, परसों हरे बाबू के बर्थडे, गुरुवार के हरे। कल तो हमन वो देबो, का बोलथे, हमन में कुछ होथे ना, तो कल के ब्लॉग में आप मन ला देखे मिलही कि कल हमर घर का होने वाला है ओला, है ना। तो ब्लॉग में बने रहू, कल के ब्लॉग भी कल स्पेशल है, बहुत मेहमान भी है कल हमर यहाँ। तो कल के ब्लॉग ला आप मन देखो कि का होही तेला, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, अभी खाना खाबो ओकर बाद मिलबो, तो मिलथन खाना खाए के बाद। संगवारी हो, शाम के लगभग 4 बजे के आसपास हो गए और मैं यहाँ अभी जावत हूँ कहाँ, देख सकते हो ड्राइव करत हूँ। अभी जात हूँ मैं यहाँ सोसाइटी, सोसाइटी मतलब जहाँ धान बेचथे ना, बोले सोसाइटी का मैं जानथे नहीं जाने वालों। वहाँ धान के खरीदी उरीदी वाला काम होथे, तो वहाँ जात हूँ पापा मन लाए बर। वहाँ सुबेरे गे रहिसे, मतलब धान बेचा गे, चार झन गे रहिसे, दो तीन झन बनिहार गे रहिसे साथ काम करे बर, भैया हे मन, चाचा अउ एक झन मोर दोस्त ह। तो ओमन लाए बर जात हूँ, धान बेचा गे, दो तीन कट्टा बच गे कहात रहिसे। तो वहाँ जात हूँ, सो के उठे हूँ, जस्ट फोन लगाइसे। एकर ब्लॉग, पहली ब्लॉग ला अपन भारती के देखा था, भारती का ब्लॉग ला। अगर मैं थोड़ा ब्लॉग से हाथ लग कर ले हूँ, वही ह मैनेज कर चैनल ला, वही ह मतलब डालथे वीडियो वगैरह। तो अभी जात हूँ गद्दी, बने रहा ब्लॉग में, फिर देखात हूँ, है ना, का कहते हैं ब्लॉग में संगवारी बने रहा। हवा कम मौसम के हूँ। का? हाँ, वैसना टायर वैसना। चल, झेल के, झेल के। हाँ। ऐसा। हाँ, चल, हो गया। तीन कट्टा बाँच गे धान। डाल ऊपर। हाँ, अभी इतनी डाल दे। तीन कट्टा बाँच। कहाँ है पापा मन, कहाँ है? ओ, ये कटाल की। हाँ, डाल दे, ऊपर डाल। ऐसा। वैसे डालना, ऐसे डालना, ऐसे रे। सही बात कहें तो आदमी बुरा लगथे। ये मन ना, ये बाबू ल बैठा देस गाड़ी में, ओदे सब कांच वांच ला खुल्ला कर दे। कम से कम छः सात बार ले ज्यादा के गाड़ी कांच लगा दे, गाड़ी कांच लगा दे कि ये मन गाड़ी में रहिस, मैं छोड़ छाड़ के चल दे रहे हूँ। ये सब मोला बुरा बनाए थे, बुरा।